मने विश्वास को रियो भाई, नाली मां जागण लाग। लेकिन अबकाले वाकई मेळो लाग्यो भाई छठ रो। और दादे री कलश स्थापना ये मिंदर री मुगट री। और 2000 आदमी भेळा होड़ा शाम री टेम रे मायने। लख दाद है भाई दादे ने, ई लॉकडाउन रे मायने लोकां ने भेळा कर लिया। और भगत आज का कठे कठे आ गया, क्यों कई दिन गया। हम कई पूछे मेळो है, मैं भाई मेळो तम देखो, कारी तो कर्मा हारी है, खोलाई जाणे री बात न्यारी है। हाँ, इर वास्ते हम दादे रा मेळा तो देखो भरी जी समय अनुसार है थोड़ो सो। इतना दिन तो कहवता कहवता ही आ भाई, समय समय की बात है, समय समय सब ठीक। समय राजा रंक बना दे, समय मंगा दे भीख। हम स्टेशन माथे के भाई जी 20 रुपया देवो, मोटोड़ा भुजिया ले रहा हूँ। आ समय आ गई भक्तों। और एक समय होती जिके में ठा ई को पड़तो दिन कणे उगतो और कणे छिपतो। लेकिन आ समय है, नमस्कार है इस समय ने भाई, एड़ी तो कदे को देखी नहीं। तंगी घणी देखी, गरीबी घणी देखी, घाटो घणो देखियो, हड़ताळां घणी देखी, पण इतनी लंबी आ पहली बार ही बाप री सोगन भळे कदे को देखी नहीं। तो दादो भभूता सिद्ध और नखत बना एक ही माया है। भभूता सिद्ध दादे री चौथी पीढ़ी रे मायने नखत बना रो अवतार है। दादे और पोते री जोड़ी है। कलयुग रे मायने सिद्धि पुरुष रो अवतार है। भक्तां वचन सिद्धि होया और मारी भभूति हूँ भक्तां रा कष्ट मिटिया। और गांव गांव रे मायने, घर घर रे मायने, मेड़ी मेड़ी रे ऊपर, धाम धाम रे माथे मेला है। दादे री कृपा है भक्तों, तो कृपा बिना कुछ नहीं हो सके। आज आ रात और साल भर हूँ दादो अपन मिलावे, इता भक्तों ने भेळा करे। ना जाणे आज आ रात पाछी आवे, को आवे नी, की भरोसो कोनी है। पहली तो कहता मौत रे मुंडे में जाणो पड़ी, हमें मौत रे मुंडे रे मायने ज बैठा है। हाँ, जिकर कोई परिवार घणो ही है, बाकी चाले कोनी बस। सोची आपां कई होती, होच होय की गी। नर चिती धरी रे हर चिती तत्काल, बलि चावतो सुरग ने प्रभु भेज दियो पताल। हुपनो तो भी हुरग रे बैकुंठ रो बास करां। पण बचन है, बचन चुक्या रे बाद रे मायने पताल मायने बैठनो पड़ियो। तो नर चिती धरी रे, आदमी री बात चितुड़ी है नी, कदी पूरी को होया करे नी। रात ने होचर की हुआं और उठां नी जणे, ना जाणे काई हास है कोनी, मैं की भरोसो कोनी। क्योंकि समय रो ठा को पड़े नी, एक पग उठावे दूसरे री आस कोनी। तो दादे री कीर्ति है, बड़े भाव हूँ सुणिया। दिन दूणा रे दिन दामने रे दिन दिन कलियां नाडी पाण। दिन है नाम नखतेसरो सिद्ध भगतां रो प्रतिपाल। तो गुरुदेव सीताराम दादा री तो होड़ हुवे कोनी, भले ही हामा मोकळा ही जाग्या। क्योंकि दादे री माया तो दादे खने रहेगी। नखत बना री छावलिया गावण आला मीठे कंठ हूँ। वाह भाई सीताराम जी, ई जगह माथे दादे रे हागे आया करता। बा माया तो हमें मन में ही है, और मन में ही याद राखणी पड़ी। क्योंकि नखत बना रो जठे भी जागरण लाग गई, नखत बना री छावली कठे भी गाई गई, तो गुरुदेव सीताराम जी पंचारिया ने दुनिया याद करी भक्तों। इतो बांरो प्रेम होतो और इतनी बांरी गायकी मीठी होती। तो कई कई होया करे ज्यां गुरुदेव सीताराम जी पंचारिया ढोलक बजावण ने मांय मदन भाई राणा सोवा निवासी, जिके रे ऊपर बीकानेर एरिया में मदन भाई रो नाम चाल्या करतो ढोलक बजावण वाला। हम लारे भाई बजावे है, लेकिन बा मदन भाई वाली बात तो बाई तो बाई ही भाई। और भी आपरो नाम कमायो है तो देखो, नाम कमाणो और दुनिया रो दिल जीतणो, मन ने जीतणो बड़ो दुख होवे भक्तों। मन जीत जावे नी जिके दुनिया याद करे। और मन उखारो होवे नी जिका के बेड़ा वाह हगड़ो होयो, गली साफ होगी। हाँ, अड़ा फेड़ो मिटियो गए। तो भक्तों, मन जीतणो जरूरी है, समय रो कोई ठा कोनी। आप तो सब गुणीजन हो, गुणी होए ने जिका जागरण में बैठे, बिना गुणी होए ने जिका जागरण में खनकर को निकले नी, जे स्पीकर बाजतो होवे नी जना कानां रे मांयने आंगळे देर खनकर निकले। कि जे कोई नी काल दिन जे आवाज पल्ले पड़ गई तो जागण घरे धरावणो पड़ गयो। अरे अग्न कुंडी में सीधी उपजा रे सीधी। जियो भाई तार जी जियो। अरे उपजावो। ओ धणी म्हारा जात सोलंकी यारी सा करे। अरे अगन कुंडी नरसिंह रूप न्यारे। ओ नरसिंह, अरे जात सोलंकी यारी सा करे, दादा सा करे। अरे गाम गिराचर बाबो अरे दादा। अरे यादुर धुन रे मड़ी धाम रही दादा धाम रही। हो धिन रे सोलंकी सिद्धे राम ने रे। ओ धीरज रे जन्म जन्म बाबो साथ रही, बाबो साथ रे। अरे किरत करूं नखतेश बना ने म्हारो। अरे हेलो रे संभले बाबा, अरे हेलो संभली गया जरई। अरे किरत करूं नखतेश ने रे। यो। अरे भगवत वीरो बाबा बैठनो रे। ओ वीर बाबा, अरे भगवता तंबू लगा रही। अरे भगवत वीरो बाबा ब्राजनो रे। बाबा भगवत तंबू रे लगा रे। अरे माता रे जीवनी ने मान जो रे। ओ नरसिंह राखे कुल री रे लाज रही दादा लाज वो। अरे धिन रे सोलंकी सिद्धे राम ने रे जोरे। अरे जन्म जन्म बाबो, अरे जन्म जन्म दादो साथ रही। किरत करूं नखतेश ने रे। यो। अरे जन्म जन्म बाबो साथ रे, दादो साथ रही। अरे किरत करां नखतेश बना ने म्हारो। अरे हेलो संभले बेगाया जरई। अरे धिन रे सोलंकी सिद्धे राम रे। खोली कुण राज संभाल रही। अरे सुरग नदी रो नामणो रे, अरे धोळिये घोड़ा असवार रे। अरे घर रे म्यादल जी रो मानियो रे। अरे म्यादल बाबे रो दास रे। अरे म्यादल बाबे रो ही दास रही। अरे धिन रे सोलंकी सिद्ध रावण रे। अरे जन्म जन्म दादो साथ रही। किरत करूं नखतेस ने रे। मादल बबूती रे, मांगली रे बाबा, मांगली रे। अरे जिन रे तो तीसरा याद रे। अरे म्यादल बबूती मांगली रे। अरे जिन रे तो तीसरा याद रही, याद रही। अरे ये रे बबूती रो चानणो रे। अरे चारूं दिस होयो उजियास रे, उजियास रे। अरे ये उजियास रे चानण रे। ओ जी रसदी, अरे आया ऊबा रे नखतेस रे, नखतेस रे। अरे सेवा रे सिद्धां वाली सांभली रे। बाबा गावे रे गावे भिखो दास रे। अरे धिन रे सोलंकी सिद्ध रावण रे। अरे जन्म जन्म दादो साथ मो। अरे किरत करूं नखतेस बना ने। हे जी, हे राम, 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 राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलो बबूता सिद्ध दादे की, गुरु निरंजन नाथ बाबे की, बोलो सोवा धाम की। जय हो, जय हो। अळगा बैठा जिको निवेदन है, जय बोलिया भेळो। हाँ, जय रे भेळा हो। बाकी तो मने ठा है, सरकार रो नियम रो पालन करो। बाकी पालन आगे आगे जयकारो जरूर करिया भलो। जको दादे रे दरबार में हाजरी पक्की हुवे हगळों री। बोलो धूणे रे श्याम की।